जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म आज ले जी20 समिट, विदेशी डेलीगेट मन पहुंचिस रायपुर, छत्तीसगढ़िया थीम म सजिस सड़क। छत्तीसगढ़ म आज 20 सितंबर ले फेर होही बारिश, 5 डिग्री बढ़िस तापमान। छत्तीसगढ़ म नोट के बंडल के संग चंद्रपुर विधानसभा के विधायक राम कुमार यादव के वीडियो आइस सामने, ओपी चौधरी ह करिन सीबीआई जांच के मांग। संसद के विशेष सत्र के आज पहिला दिन, प्रधानमंत्री मोदी लोकसभा म बोल सकत हे, सरकार चार बिल करही पेश। उत्तर प्रदेश म भारतीय किसान यूनियन के आज लखनऊ म होही महापंचायत। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आज ओमकारेश्वर म आदि शंकराचार्य के 108 फीट ऊंचा प्रतिमा के करही अनावरण। उत्तराखंड म अंकिता भंडारी हत्याकांड के आज एक साल होइस पूरा, मार्च निकाल के सीबीआई जांच के मांग करही परिवार। मथुरा के वृंदावन म बांके बिहारी मंदिर कॉरिडोर ले जुड़े चार याचिका म इलाहाबाद हाईकोर्ट ह करही आज सुनवाई। लीबिया म बाढ़ ले मरे वाले के संख्या 3958 पहुंचिस, 9000 ले ज्यादा लोग घायल। आठवां बार एशिया कप चैंपियन बनिस भारत, श्रीलंका ला 10 विकेट ले फाइनल म हराइस, सिराज ह 21 रन म छह विकेट लिस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो और अइसन ही जानकारी बर जुड़े रहो न्यूज़ प्लस 21 ले। आप मन के हक के बात।